डालो तनी आए एगो नए नवेली दुल्हन अपना मायके कन से शादी के बेरी अपना ससुराल आइल बरे बलमुआ के संगे। हाँ जी डोला पर से उतरल बरी कोहबर भाई घर में गइल बरी मर्द प्रदेश चल गई। जारे कसाई 4 दिन जब लड़की लड़का के ना दिखलस सुहाग रात के दिन रहल। अरे वाह बेचारी के बर्दाश्त भइल ना का चीज अपना देवर से कहली कि छोटू बोली भाभी रे मौसा के कही भाभी कहली छोटू भैया के देखत नहीं कि भैया कहाँ गइल बनी। अरे तोरा के पता नहीं खे वो तो बहरा चल गई। अरे बहरा बहरा चल गई हाँ वो तो चल गई। तू मजाक करत रहो ना हकीकत बता नहीं ना लगाई फोन लगाए बहरा चल गई। जी बिनु देह नदी बिनु बारी ओइसे ही नाथ पुरुष बिनु नारी। जीव के बगैर स्त्री बेकार हो जाला जो नदी में पानी ना हो वो नदी बेकार हो जाली आ जन मेहरारू के मर्द नहीं खे तो बुझी कि ओहो बेकार हो। बिल्कुल छिया में बन फोन से बात होता तनी भैया के नंबर बताओ लिखी लिखाओ 94 400 चाकर हाँ ठीक 95 500 पातर ठीक। यात्रीगण कृपया ध्यान दे गाड़ी न 500 डांस वाली गाड़ी जो कटिहार से खुल के बरौनी होते हुए हाजीपुर सोनपुर तक जाएगी। प्लेटफार्म संख्या 1 पर आने की सूचना हो गई है। देवर जी बोली भाई इत स्टेशन के नंबर धली तो दूसरा नंबर बानो लिखी टीपो बोलो 97 700 सुता कर टीपो 98 800 उठा कर टीपो हेलो ज्यादा समय लग हेलो हेलो ए छत पर चढ़ ना जा छत पर टावर धरत नहीं के काम कर ना तू हेलो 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 अरे वाह के बोला तानी अरे हम पटोरी थाना से बोलत तनी। अरे वाह मजाक जन करी के बनी न पहचान तारू नहीं अरे तोहर भतार बोलत मर्दावा अरे जियो ले डासा ए बाबू कली राजा जी बोली अरे वह परदेसे जाके रहल तर वह शादी काहे कइनी ए बाबू बेचारी को तरीका कि करा के गबनमा ले यही घर में ए राजा जी अपने जाके पोस गईलो कौन शहर में अपने अखिया से गिरो तारी लूर सारा हमारे पापा जी के पैसा पानी में चल गए 20 लाख रुपया सब कहा गए अखिया से गिरो तारी लोर हो ई राजा
रंग सैया अब हिला छूटल नइखे चल गइल हमारा के छोर हो मेहंदी के रंग सैया अब हिला छूटल नइखे चल गइल हमारा के छोरी हो ए साजन तुमसे प्यार की लड़ाई में साजन तुमसे प्यार की लड़ाई में टूट गई चूड़ियां कलाई में टूट गई चूड़ियां कलाई में साजन तुमसे प्यार की लड़ाई बेचारी कहतरी पर बलमुआ से काट जस गोरे सैया ले लो एकर दो मौग रह जा जी करके हेलो काट जस गोरे सैया और ही ना बिछौना ताना मारे राजा जी चोली तर काट जस गोरी सैया और ना बिछौना ताना मारे राजा जी चोली तर फूल होना नहिया लगा के ले आइला घर में अपने जाके बस गइला नदी शहर में छोड़ के गइला तू कठोर हो के गईला तू कठोर हो मेहंदी के रंग सैया अब हिला छूटल नइखे चल गईला हमारा के छोरी हो मेहंदी के रंग सैया अब हिला छूटल नइखे चल गइल हमारा की छोरी हो
करे छुरी मार के तीर करेज पर पिया रविंदनी आबे नाही आर से मन करे छुरी मार ले तीरा करे करेज पर करेज पर करेज पर करेज पर करेज पर करेज करेज पर बलम जी बलम एनु हम भोजपुरिया नहीं ठोन करा के गबरमा ले आइला घर अपने जाके बोस गई तो शहर में अखिया से गिरा तारे अरे लोरी हो जाने कठोर बलमुआ अखिया से गिरो तारे लोरू हो तमेहदी के रंग सैया अब हिला छूटल नहीं थे चल गईल हमारा की छोरी हो